अगर आप भी चाहतनी कोहिनूर म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले देखे खतीरा सुने खतीरा तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर लीजा और साथ ही बेल आइकन के दबावल ना। प्रेजेंटेड बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। भौजी के बहिन हऊ देवेला पापा गो, भौजी के बहिन हऊ देवेला पापा गो, भौजी के बहिन हऊ देवेला पापा गो। अनिल कन्हैया छुले बढ़ गइल गागल, अनिल कन्हैया छुले बढ़ गइल गागल। भौजी के बहिन हऊ देवेला पापा गो, भौजी के बहिन हऊ देवेला पापा गो, भौजी के बहिन हऊ देवेला पापा गो, भौजी के बहिन हऊ देवेला पापा। प्रेजेंटेड बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। चढ़ल बाऊ मार सतरे, घूमी घूमी करे ले खतरे, बूढ़ा लइका सहरे, जवान का सो आगे पीछे चहरे, जवान का सो आगे पीछे चहरे। चढ़ल बाऊ मार सतरे, घूमी घूमी करे ले खतरे, बूढ़ा लइका सहरे, जवान का सो आगे पीछे चहरे, जवान का सो आगे पीछे चहरे। 9 इंच लंबा खोजे 3 इंच मातर, 9 इंच लंबा खोजे 3 इंच मातर। भौजी के बहिन हऊ देवेला पापा गो, भौजी के बहिन हऊ देवेला पापा गो। अनिल कन्हैया छुले बढ़ गइल गागल, अनिल कन्हैया छुले बढ़ गइल गागल। भौजी के बहिन हऊ देवेला पापा गो, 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 देवेला पापा गो। प्रेजेंटेड बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। अनिल आनंद के साली तनिको न केहू से लाजाली, एही उमरिया में भाई खरे खरे मुरई खाली, खरे खरे मुरई खाली। अनिल आनंद के साली तनिको न केहू से लाजाली, एही उमरिया में भाई खरे खरे मुरई खाली, खरे खरे मुरई खाली। राज कन्हैया बाटे लेवे खातिर पागल, राज कन्हैया बाटे लेवे खातिर पागल। भौजी के बहिन चुमा देवेला पापा गो, भौजी के बहिन चुमा देवेला पापा गो। अनिल कन्हैया छुले बढ़ गइल गागल, अनिल कन्हैया छुले बढ़ गइल गागल। भौजी के बहिन चुमा देवेला पापा गो, भौजी के बहिन चुमा देवेला पापा गो, भौजी के बहिन हऊ देवेला पापा गो। कुछ चाहता रका।